आदर्श म्यूजिक बिहारी। रिकॉर्डिंग बाय चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो हाजीपुर मेडका बाजार। ये सोइया गेरुआ रंग के सरिया दिल्ली शहर से लई हो। ए राजा गेरुआ रंग के सरिया दिल्ली शहर से लई हो। दिल्ली शहर से लई हो। दिल्ली शहर से लई हो। कि तोह से कहेली तोहर में हरिया बतिया जन तू भूलई हो। ए राजा गेरुआ रंग के सरिया दिल्ली शहर से लई हो। सरिया पहिरी के सैया जलवा जाइब चढ़ावे हो। हाँ हाँ जलवा जाइब चढ़ावे हो। रौरा रहब संघवा हमरो शिव के दर्शन पाइब हो। हाँ हाँ शिव के दर्शन पाइब हो। दिल्ली शहर से छोरी के बाजा जवा के दुकान पर जई हो। ए राजा गेरुआ रंग के सरिया दिल्ली शहर से लई हो। दिल्ली शहर से लई हो। ए राजा मुन्ना दीपक विसरंजन कर तोहरा से रिक्वेस्ट हो। हाँ हाँ तोहरा से रिक्वेस्ट हो। नौका डिजाइन में ले हब सैया सबसे सुपर बेस्ट हो। हाँ हाँ सबसे सुपर बेस्ट हो। दिल्ली शहर से लई हो। दिल्ली शहर से लई हो। कि एक दिन घरवा आवे खातिर टिकट रकेश के संगे कटई हो। तेरा